जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 10 बज गे हवय, खाना पीना बन गे हवय अउ मैं एखर बर बनात हूँ नींबू पानी, है ना। एमन काम करत हे तो एखर बर मैं स्पेशल नींबू पानी बनात हूँ। अउ का काम करत हे ओला नाना बली आप मन दिखाही। ब्लॉगिंग भी वही करत हवय, है ना, अउ वही ह दिखाही फिर का काम करत हे। एक झन महानता मांगे रहे, जा दिखा रे का काम करत हे। त ये है हमर सागर भाई, प्यार से मोटू मोटू कहिथे, देख सकत ह आप मन। तो देख संगवारी हो, आज अक्ती ये, त हमन ह लकड़ी मन ला डोहारत हन, ये दे पूरा। अउ कल अपन खेत म दवाई लेके जाबो हम ह। जल्दी लेगबे। एल भूख लगथे संगवारी हो, ए लकड़ी मन ला घलो खा देथे ना। यही लकड़ी छेना महकात हन, ओकर बाद में फिर खेत जाबो, धान अउ खातू धर के। गऊ। चला भाई, देख तो संगवारी हो, बिलाई गोड़ कैसे निकले हे। ये दे, पूरा हवय लकड़ी, लकड़ी। मोटू भाई, मोटू भाई के सामने कोई बोल सकता है क्या? तो संगवारी हो, एती बर नींबू पानी बन गए, तीन ठो और ये आधा, साढ़े तीन ठो डाले हैं। नाना बली आगे, 2 मिनट डिस्पोजल होही दे बेटा, अउ ट्रे ला ले आ, तहाँ सब झन ला दे दे, जेन जेन पीही तेन मन ला, ठीक है? ऊपर होही ट्रे देख, स्टील वाले होही, ये डिस्पोजल में होही, छान लिए हाँ ना, ये मन मजा नहीं है ना पीने में। चलो डालथन ना, वो तो लेके आ गए, निकाल के डिस्पोजल दे वाले निकाल, ये थोड़ा पोचवा टाइप के, ओला निकाल ना, मजबूत है, कल वाले हैं, कल लेगे रहा तुम देने। तो संगवारी हो, सब काम हो गए, है ना, खाना पीना भी बन गए, बर्तन साफ भी हो गए। और आज मैं है ना, ये ना साफ करे हूँ, दिखाता हूँ आप लोग। हमर मिक्सी मशीन ला, एमा तो ये लगे हे पन्नी, तो एला नहीं निकाला पन्नी ला, और तार एला चमका दिया, मांस हो गए। हाँ, तो साफ कर दिए ओला, नहीं तो ना वो मेर खाना बनाबो ना, तो ओखर खाना के जो ओन रहिथे हवा, तो सब ह ना पड़ पड़ के थोड़ा चिट्टिया टाइप गंदा हो जाथे, तभी साफ कर दिए हूँ। साफ करत रहथन ओला, इसे बहुत बार साफ हो चुके हे ओहा, है ना। जार खराब हो गए हवे, एक ठो जार बस चलथे, तब बाकी दो ठो जार ह खराब हो गए हवे। हम एक ठो मीशो से मंगाए रहे, तेनो एकदम टाइट हो गए से घूमत नहीं से, तो खराब हो गए हवे, तो फिर से भी हमला दूसरा जार लेहे बर पड़ी। तो अब बस नहाना धोना और खाना पीना ही है, ओखर बाद तो फिर कुछ काम नहीं है। भाजी, दाल और चावल बन गए है। अब देखबो चटनी उटनी पीसे के मन करी त पीसबो, नहीं तो नहीं पीसे। जार रहितिस तो पिसा जातिस, और सिलौटी में पीसे पड़थे, फिर हाथ ह भरभराथे मोर मिर्चा मिर्चा पूरा, तो फिर मैं नहीं पीसे करूँ। तो चलो फिर बाद में मिलथन। मैं सोचत हूँ नहा धो लूँ ना, तो वो भगवान करा अभी मोर जमाना है, अभी नहीं जमाहूँ ना तो शाम को जमाहूँ, लेकिन जमाहूँ तो मैं। और बाकी जो एक्स्ट्रा सामान रहिसे, जो काम के रहिसे, ओमन सब ला फेंक फाक दिए हवा। और हाँ, वो में पेपर लगा हूँ पूरा, काबर के तेल वाला डब्बा रखथन ना, तब पूरा तेलहा तेलहा पसीज जाथे ते पूरा तेल तेल। तेल पेपर लगा दिए हूँ मैं, पेपर लगा के सब सामान ला जमा के रख दिए हवा। अब एको दिन अब तेल खत्म होही ना, तेल वाले डब्बा ल फिर साफ करबो। बहुत धूल डस्ट आथे हमर घर में, हद से भी ज़्यादा। और सबसे ज़्यादा मोर वाले कमरा में ना बहुत ज़्यादा, हफ्ता में ना, हफ्ता हफ्ता में तो मतलब जाला साफ करे ल पड़ही, जैसे ही इतना जाला भी हो जाथे। सामने पड़थे रूम ह ना, अउ दे दुआरी, अउ जस्ट सामने, अउ दो दो ठो रोशनदान भी हे, तो पूरा कचरा वचरा मन धूल डस्ट मन आथे ना। ए पर इतना नहीं है जाला ह, ए पर नहीं जाला साफ करे लो, ओला महीना में करबे, 15 दिन में करबे तभो चलथे, लेकिन मोर पर सबसे ज़्यादा जाला होथे। ओतका कन जाला ना ए परछी में नहीं होत होही ह, तो इतका कन जाला हो जाथे। तो चलो फिर अब बाद में मिलथन अपन से, नहा वहा लेबो तो शाम को मिलबो संगवारी हो, नहीं तो फिर बाद में देखबो। तो संगवारी हो, अभी शाम के 4:30 हो गए हे और अभी के शाम कन के वीडियो के स्टार्ट होथे मोर कपड़ा गरियाइस हे, त ओती बर कपड़ा निकाल दिए अम्मा। ज़्यादा कर नहीं हेवय, ज़्यादा गंदा नहीं हे, मतलब गंदा ही नहीं करन, बस मोर रहिथे। अउ तोहर मामा के दो दिन पहनथे, ओकर बाद फिर ओकर होथे। अउ पापा तो अभी जात नहीं हे स्कूल वगैरह, तो ओकर टी शर्ट अउ लोअर बस रहिथे कभी कभी, मतलब एक दो दिन में। अउ अम्मा के साड़ी रहिथे, तो अम्मा अपन साड़ी ला धो धा के ओती रख देथे। तो चलो फिर मैं कपड़ा मन ला गरिया लेथंव जल्दी से। दो ठो मोर लहंगा, एक ठो पहिन के नहाथंव, एक ठो चेंज करे वाले। मोर नाइटी अउ ये सब लुंगी पटकू मन ला धोए पड़थे रोज रोज, काबर कि मुँह पोछे ओछे रहिबे ना, तो तेखर कारण। तो चलो फिर मैं कपड़ा गरिया लेथंव, ओकर बाद फिर मिलथंव आप मन से। तो संगवारी हो, एती बर लेके आए हे चेंच भाजी, अउ कल बर हेवय, कल अक्ती हे ना, तो कल बर एदे घड़ा मंदिर म रखे बर, है ना। अउ एती बर चेंच भाजी मन ला मैं फ्रिज में डाल के रखत हव। ए ना सफेद चेंच हेवय, खट्टा वाले, अउ एक ठो लाल वाले चेंच आथे, ओहा बनथे प्याज व्याज डाल के, मस्त प्याज के फोरन ओरन दे देना, तो बनथे। अउ ये वाले ला ना खट्टा म बनाए जाथे, आमा खोइला म, दही म, ऐसे बनाथे। त एहा तो इतना अच्छा नहीं लगा मोला, मतलब प्याज वाले ह ज़्यादा अच्छा लगथे, लाल वाले। ये भी अच्छा लगथे रे आमा खोइला म, लेकिन दही में बिल्कुल मोला अच्छा नहीं लगा। तो एती घड़ा रखा हे, कल ओला छेद करही, फिर ओमा रखही मंदिर म, है ना। तो चलो फिर मैं सब्जी भी बनात हव, का सब्जी बनात हव, आप मन ला दिखात हव। तो संगवारी हो, एती बर कुंदरू अउ चना के भुजिया बनात हव, टमाटर काट के डालहूँ कहिके, अउ तुम्हर बाबा बर भात बनाहूँ, बनाए नहीं हवय थोड़ा से। अउ मोर पापा बर आटा सान के रख दिए हव, रोटी बनाहूँ एखर बर। तो कुंदरू अउ चना भुजा गे, एमा मैं डाल देथव फिलहाल टमाटर ला। ए हमर बाड़ी के कुंदरू, हमन खरीद के कुंदरू ला नहीं खाए करन, बाड़ी से ही हमन ला मिल जाथे एक साथ के, वही ला खाथन। तो चलो फिर टमाटर वमाटर डाल देथन, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, एती बर आटा पिसा के आगे अम्मा ह, गेहूं अउ चावल आटा दोनों पिसवाइस हे। ते हवय गेहूं आटा, चावल आटा मैं भर के ना रख दिए हव डिब्बा म, ओ वाले डिब्बा म। कौन सा वाले डिब्बा म? दे वाले डिब्बा म भर के रख दिए हव। अउ ये वाले डिब्बा म रख देथव। ऐसे तो हमन दुकान के खाथन, लेकिन ओ दाई आथे बैठे ना, तेन ह दे रिहिस हवय, तो ओला पिसवाइस हवय, तो ओला भर के रख देथव। तो संगवारी, तात के झोला रिहिस, त आटा मन एती गिर गे हवय, है ना। तो ये मन ला मैं भरत हव अभी फिलहाल। देखो तो चिमट। तो संगवारी हो, एती बर छेना भी आगे हेवय, कल के लकड़ी धरा गे रिहिसे, अउ आज छेना।